कैसे? कोन हे, तोर बबा ही का? हाँ, सब पुरखा मन। एक दिन जय सब जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो। अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो पितर पाख लग गे संगवारी हो। तो मोर दाई बबा जेतका पुरखा हावय, तेमन सब बैठी हे डेहरी म। तो पितर पाख म इसने डेहरी म फूल बनाए जाथे। तो एमे ला साफ करके मैं ह फूल बनात हूँ। पूरा बन जही, देखा। फूल नहीं रहिस हे घर में संगवारी हो, बाबू लेके आइस हे फूल। तो एतका म पुरोना हे, अब एतका फूल ला हे ना, तो सबे में रही तो सुंदर दिखही। तो एक ठो म पीला करत हूँ, एक ठो म लाल। मंदार फूल हे अउ एहा कोहड़ा के फूल हे। मक्खन। आज शुरू दिन तो सब इहाँ बरा बनत होही नी मैं। आज के दिन सब घर बनही बरा। हल्दी मिला कर मस्त। बाकी अब नहीं बना सके, शुरू के, नवमी के अउ आखिरी के बनही। संगवारी हो, पानी गिरत हे, पितर मन ह पानी गिरावत हे। बैठे हन एही में तैयार हो के, हमन ला घूमे ल जाना हे, कुछ सामान ले ल जाना हे, लेकिन पानी गिरत हे ना, ले जाते नहीं। पानी छोड़ी जाबो संगवारी हो, आप मन ला भी लेगबो। संगवारी हो, आज मौसम इतना अच्छा है, घूमे के मन लगत है। अम्मा मन आलसी आलसी सुते हैं घर में। मैं कहे हूँ, "कैसन सोवत हो तुम सब के सब, तक कतका टाइम ले बैठे रहिबो से अउ तैयार हो गे रहिबे, अउ कोनो डहन जैसे जाना है तो बिल्कुल तैयार होके सीधा निकल जाओ, तभे अच्छा लगथे।" लेकिन अब पानी गिरत है कहिके ओहू मन ह सो गिन हे, त मोला नहीं मन लागत है सोए के। मैं सोहूँ तो फिर अच्छा नींद पड़ गे तो फिर उठे के फिर मन नहीं लगे, बेकार हो जाथे वो सब चीज़, है ना। तो देख सकते हैं, पानी गिरे हे तो पूरा गड्ढा मन में भर चुके हे। अउ अम्मू मन उठही त फिर जाबो हमन। तब तक मैं बस इसने टहल लेत हूँ मेरा बाहर। ठीक संगवारी हो, क्या मस्त हवा चलत हे। पेड़ ला देखबे त बहुत अच्छा देख, इतना सुंदर हरा हरा दिखत ना। ठीक संगवारी, फिर बाद में मिलबो। आंचल ला देखत हूँ, आ जातिस त एक साथ टहलतेन हन, अकेला अच्छा नहीं लागे। लेकिन मैं अपन घर के पास में ही हूँ, अंते नहीं जाता, बस एतके में टहलते हूँ। फिर बाद में मिलहूँ। संगवारी हो, जीतू भी तैयार हो गए, उठ गए। आना, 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 आना। ले, पकड़, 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 पकड़ ना, नानू। देखा संगवारी हो, आज मोर अउ जीतू के धंधा के बहुत अच्छा लगता है, मोला ये गाना मोला बहुत ज्यादा पसंद है। जीतू के साथ गाना में डांस करे के मोला मन है संगवारी हो, एक आध दिन जरूर है। सपना पूरा बाबू आ गए। तो अम्मा ह खाना खाए के बाद बनाए हे मोर फेवरेट सब्जी, अउ पितर मन के घलक फेवरेट सब्जी। तो जेन खाथे पितर मन ला, उमन ला देथे भी, एला हूम देथे ता शायद। ए मछरी, ए छोटे मछरी सूखा बनाए हे अमचूर म। ये देखो संगवारी हो, एला हटा देथों जी। बहुत अच्छा लगथे मोला। बोबरा बनाए हे, तेला खा के नहीं देखे हूँ अभी तक। छोटे कलछुल में निकाले हैं ना, तो एकदम छोटे छोटे बने हैं, लेकिन अम्मा ला पसंद नहीं, थोड़ा से बड़े बड़े बना देंगे। लेकिन कलछुल जितना बड़े रहिस, उतने बड़े बनिस हे। तो है? बढ़िया बने। संगवारी हो, अभी 10 बज के 18 मिनट, 10 बज के 18 मिनट हो चुके हैं। चिंटू मोर गला में देखो का लटका दिए, I card. Blur आगे खुद मत देखा कहते। तो आंचल हर जाने वाला है स्कूल। चिंटू हर बहुत खेलथे ओकर साथ में, एकदम बेस्ट फ्रेंड बन गए दोनों के दोनों। बहुत बेस्टी है यार। हाँ, चिंटू, मैं इसका जेबरा हूँ और ये मेरा स्पाइडरमैन है। हाँ, ओला जेबरा जेबरा कहिके ओकर पीठ में चढ़थे। इन दोनों बेस्ट फ्रेंड बन गए हैं। ओकर बिना नहीं रह सके चिंटू। तो स्कूल जाना रहिथे तेने, नहीं तो खेलातिस ओहा। तो इसको दीदी को दे दो बेटा। और संगवारी हो, मैं आप मन से दूसरा दिन मिलत हूँ, काबर कि पानी 2 दिन हो गए, आज भी बहुत गिरत हे संगवारी हो, 2 दिन हो गए आज पानी गिरत, तो छोड़े के नाम नहीं लेथे। और मैं ना तखतपुर जाहूँ तो दिखाहूँ आप मन ला बोले रहेंव, लेकिन मैं मोबाइल ला भुला गे रहे हूँ। मोर जीव ह घरे डहर लगे रहिसे, वहाँ जाए के बाद भी मोर मोबाइल ह यही मेर बाहर म रखाय रहिसे संगवारी हो, तो कोई लेगिच नहीं है। तो गाड़ी में बैठे हूँ तो जाके मोर सुरता आइसे, जीतू ल कहे जा ले आबे कहिके, तो मैं नहीं लाओं अइसे कह दिस ओहा। तो फिर महू हर नहीं उतरे हूँ, काबर कि बाबू हर ना चिल्लाथे, तुमन कभी भी कहीं भी जाथो तो कुछ ना कुछ चीज ला भुलाई जा रहिथे, अइसे कहिके। ओकर वजह से महू नहीं आया, तो मोर जीव यही डहर लगे रहिसे, ओकर वजह से मैं कोई व्लॉग नहीं बना पाए हूँ। चिंटू छिदिर बिदिर करत हे बिस्तर ला, मत कर बेटा, मत कर। तो हमन अभी, मैं रोटी खा लिए हूँ, चिंटू दाल भात खा लिए, एकर नाक में भी लगे है, है ना चिंटू? अरे खौआ कौन दिया? तो संगवारी हो, अभी पानी पानी में घरेच घर में हन, तो कोई वीडियो बनाए के ज़्यादा मन नहीं लगत है, है ना? तो मैं सोचत हूँ आज बस छोटे से ही वीडियो डाल देता हूँ, तो कुछ नहीं बना सकों मैं अभी। बस पानी बादर में बैठे रहतिस अइसने ठंडा ठंडा में ओढ़ के, है ना, और कुछ कुछ मस्त। और आज बढ़िया पिक्चर देथे, लेकिन देख नहीं पात हूँ। मेरे ज्यादा कहा चिंटू चलो ना मम्मी घर कहिके ले आथे मोला। तो आज इसमें थोड़ा से गोठ बात हो संगवारी हो, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ ना। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।